सब मन के जोहार। मैं सुशील लकड़ा रौरे मनकर स्वागत करतो रौरे मनकर अपन सादरी यूट्यूब चैनल जोहार अंडमान में। आज बहुत खुशी कर गोट है, रौरे मनकर प्यार और सपोर्ट से हमरे मन 1000 सब्सक्राइबर यानी 1K का जो मिल स्टोन रहा, ओके पूरा कर दिली। मैं हर एक एक सब्सक्राइबर के तहे दिल से धन्यवाद देता हूँ। इसने ही रौरे मनकर प्यार और सपोर्ट देते रहबा, वीडियो के अंत तक बनल रहबा। रौरे मन अगर अंडमान टूर प्लान करो था तो मैं 7 दिन और 8 राति का टूर प्रोग्राम बता देथो। रौरे मन अगर चैनल में नवा है तो मोर चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकन के दबा देवा। तो मैं टूर प्लान बताते रहबू, रौरे मन दूसरा दूसरा व्यू, इमेज वगैरह देखते रहबा। तो ऐसे रही। पहला दिन कार्बिनको बीच, cellular jail, light and sound show और फ्लैग पॉइंट। दूसरा दिन दूठू टापू लेकर जाब, नॉर्थ बे और रोस आइलैंड। तीसरा दिन रौरे जाब हैवलॉक। हैवलॉक में एलिफेंटा बीच और राधानगर बीच, जो एशिया का सातवां नंबर बीच में आवे। चौथा दिन काला पत्थर और कोनो वाटर एक्टिविटी कर पारबा। पांचवा दिन हैवलॉक से नील जाबा। नील में रौरेमन लक्ष्मणपुर बीच, भरतपुर बीच, सीतापुर बीच और नेचुरल ब्रिज देखे परबा। छठा दिन रौरेमन नील से पोर्ट ब्लेयर आबा और चिड़िया टापू देखे जबा। सातवां दिन रौरेमन बाराटान। बाराटान में रौरेमन लाइमस्टोन केव और मड वालकनो देखे परबा। और आठवां दिन रौरेमन ढेर बगरा सुंदर खूबसूरत यादें लेके घुर जाबा और हमरे के और हमार अंडमान के याद करते रहबा। तो ये रहला टूर प्रोग्राम। टूर कर डिटेल मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में भी डाल देबो। मोर कांटेक्ट नंबर और व्हाट्सएप नंबर भी रही। तो वीडियो बेस्ट लगला से लाइक, शेयर और कमेंट कर देबा और मुझे सपोर्ट करे के लेकिन सब्सक्राइब कर देबा। तो मैं और भी नया नया इंफॉर्मेटिव वीडियो के संगे रौरे से फिर से भेंट करो। तब तक के लिए जोहार, जोहार अंडमान। धन्यवाद।